हमारे वफादार चपरासी, जिसको हमने अपने हवेली की चौकीदारी के लिए रखा। अरे चौकीदारी तो दूर, हरामखोर चैन से सो रहा है। ओ चपरासी, अरे ओ चपरासी, अरे ओ चपरासी! क्यों रे हरामी बाप के बेवकूफ औलाद, तू यहाँ ड्यूटी करने आता है कि सोने? मालिक! तू ड्यूटी करने आता है कि सोने? एकेच कन सो क्यों? ये तुम्हारी पहली गलती है। जी मालिक। इसीलिए हम तुम्हें माफ करते हैं। जी मालिक। अगर ऐसा गलती दोबारा किया ना, मैं तेरा। जा अपनी ड्यूटी पे। जी मालिक। अरे जा। ये तो रही बात हमारे चपरासी की। अब देखते हैं कि वो लंगड़ा मुनीम क्या कर रहा है। वाह बेटा, तेरे ड्यूटी में भी लापरवाही। मुनीम। अरे भाई, बोल हिसाब किताब का। ओ मुनीम, अरे लंगड़े, क्या तुझे दिखाई नहीं देता? अरे तेरे सामने कौन खड़ा है? हम तुम्हारे हैं। तुम्हारी भी ये पहली गलती है मुनीम, इसीलिए हम तुम्हें भी माफ करते हैं। जी मालिक। दोबारा ऐसा गलती हरगिज नहीं होना चाहिए। पहले तू चेयर लगा। रे! हाँ? मालिक ह चिया मंगात हे, चिया। हाँ? ओला कइसे करही रे? जा पूछबे। ए, ठाकुर साहब। क्या बात है चपरासी? मालिक, आप मन हा नानमुन ला कइसे करहू? क्या? चिया क्यों ना? अरे हमने चेयर कहा। चेयर का मतलब कुर्सी होता है, कुर्सी लगा। अरे कुर्सी बोला रे, कुर्सी। हाँ। क्यों रे मुनीम, कब से ड्यूटी कर रहा तू मेरे पास? 15 साल हो गए मालिक। 15 साल हो गया, और 15 साल में क्या यही सीखा? यही सीखा? ठीक से लगा कुर्सी। वाह, ये कइसे सूत गे? वाह। या, उठ ना भाई रे, उठ, उठ। अच्छा, उठ, उठ, उठ भाई, उठ। मुनीम। मालिक। हिसाब किताब सही ढंग से रखा है? एकदम सही ढंग से है मालिक। हमें ये जानना है मुनीम, जी मालिक। किस किस किसान ने हमसे कर्ज में रुपए लिए और किसने किसने हमारा पैसा अदा किया, हमें ये जानना है। जी मालिक। मालिक, वैसे तो पुराना हिसाब किताब पूरा बराबर है मालिक। किसी का बाकी तो नहीं? हाँ, एक आदमी का बाकी है मालिक। एक आदमी का बाकी है। हाँ। कौन है वो? वो है भानु। कितना पैसा लेके गया है वो? वो है 60,000 लेगे मालिक, 60,000। मूल और ब्याज मिला के कितना बनता है? मूल और ब्याज मिला के 72,400 रुपया बनता है मालिक। तू गया था उसके पास वसूली में? गया था ना मालिक। क्या बोला उसने? वो बोलता है, कल परसों कार्यक्रम से आऊंगा, उसके बाद पैसा अदा कर दूंगा। पकड़ के ला उसे। हाँ। चल भानु लाबे। हाँ, हाँ, या। मालिक, आगे मालिक, आगे। अरे भानु के बच्चे, कितना पैसा लेके गया है तू? कब देगा पैसा? कब देगा? प्रोग्राम के बाद देगा? कल तक पैसा मिल जाना चाहिए बेटा, वरना याद रखना, तेरे बीबी बच्चे रोड पे जाके भीख मांगेंगे, भीख। ले जा इसे। हाँ। चले, भाग, चले। मुनीम। जी मालिक। हिसाब किताब छोड़ो। जी मालिक। सबसे जरूरी है वो जेवरात, हाँ। जिसको हमने अपनी बहन माला के लिए बनवा रखा है। जेवरात बन के आ गया है ना हवेली में? मालिक, आ गया। लेकिन जेवरात बना कैसा है? हाँ। अभी तक हम उसे देखे नहीं हैं। मैं देख रहा हूँ। हम देखना चाहते हैं। जेवरात ला के दिखा हमें। बहुत कर लो। हाँ, हाँ, हाँ। भाई। हाँ। वो चोराय हस नहीं। हाँ। तेला वापस कर दे। वाह, कैसा बात करते हो जी? देख ना भाई, ओकर हंटर ला देख के ना मोर पागी पटका गिल्ला। वाह। ए मुनीम, ओए। अरे हमारा भी नाम चालू चपरासी है। हाँ। हम ऐसे चाल चलेंगे ना, हाँ। कि ठाकुर साहब देखते ही रह जाएगा। जाओ तुम निपटो। हाँ, मैं निपटता हूँ। मैं का करके, मैं का कर डारेंव मालिक। चपरासी! अरे गिड़गिड़ा क्यों रहा है तू? जेवरात कहाँ है? मालिक! आपके बहन का जेवरात बन के आया था मालिक। वो चोरी वाला मालिक। चोरी हो गया है, चोरी हो गया है। हरामखोर, तेरे होते हुए जेवरात की चोरी। कहाँ गया, कहाँ गया जेवरात, कहाँ गया? और तू क्या करता है हवेली में? ऑफिस में ड्यूटी करता है। तुम दोनों के होते हुए जेवरात जा कहाँ सकता है? मालिक, हम दो ही थोड़ी ना है मालिक। तो और कौन है चपरासी? गरीब दास। अरे चपरासी, अरे गरीब दास हमारा सबसे पुराना और वफादार नौकर है, वो ये काम हरगिज नहीं कर सकता। मालिक, हम भी तो पुराने और आपके वफादार हैं मालिक। ये बात भी सही है चपरासी। जी मालिक। आज बुढ़ऊ ड्यूटी में आया है कि नहीं? आज नहीं आए रे। नहीं आए, नहीं आए। क्या गरीब दास आज ड्यूटी में नहीं आया? नहीं आए मालिक। इसका मतलब जेवरात की चोरी गरीब दास ने ही किया है। अरे वो हमारे हवेली से ज्यादा दूर नहीं जा सकता। ज्यादा से ज्यादा वो अपने झोपड़पट्टी तक ही गया होगा। अपना अपना हथियार लो और चलो हमारे पीछे। जी मालिक। हम यहीं रुकते हैं। हाँ। तू ऐसा कर, गरीब दास के घर के अंदर जा और बुढ़ऊ को घसीटते हुए हमारे कदमों पे ला। ए बाबा, ए बाबा। जय राम। हाँ, जय राम बाबा, जय राम, जय राम। ठाकुर साहब आहे। ठाकुर साहब आहे? हो। कहाँ है? ओ पार। ठाकुर साहब, नमस्कार ठाकुर साहब। आओ गरीब दास। हाँ, ठाकुर साहब। गरीब दास। हाँ, ठाकुर साहब। आज तक ये ठाकुर तेज प्रताप सिंह किसी के दरवाजे पे, किसी के चौखट पे नहीं गया। नहीं गए हो ठाकुर साहब। लेकिन जानता है आज हम तेरे पास क्यों आए हैं? बताओ तब जानहूँ ठाकुर साहब। तुझे नहीं मालूम? मोला नहीं मालूम है ठाकुर साहब। गरीब दास, हाँ ठाकुर साहब। आज तक हमारे हवेली से एक तिनका भी गायब नहीं हुआ। नहीं हुआ ठाकुर साहब। लेकिन आज पहली बार हमारे हवेली से हीरा मोतियों से जड़ा जेवरात चोरी हो गया है। ठाकुर साहब, तुमन कैसे गोठियाथो ठाकुर साहब? एकर बारे में पूछहू त मैं नहीं जानों ठाकुर साहब। गरीब दास, हाँ ठाकुर साहब। हमें मालूम है तू बहुत ईमानदार है, मैं कहीं नहीं जानों। लेकिन हो सकता है तूने लालच में आकर वो जेवरात उठा लिया है। नहीं ठाकुर साहब। अगर तू सच बता देगा, नहीं मोर दादा। तो मैं तेरा मुंह नोटों से भर दूंगा। नहीं मोर कितना पैसा चाहिए तुझे? साहब, ये शब्द मत बोलो ठाकुर साहब। 1 लाख? नहीं ठाकुर साहब। 2 लाख, 5 लाख या 10 लाख? नहीं जाओ ठाकुर साहब, तब मोला काबर अइसन बात? गरीब दास! अरे आज तक तूने ठाकुर तेज प्रताप सिंह का प्यार देखा है। अगर आज अगर तूने सच नहीं बताया ना, तो तू इस हंटर की मार देखेगा, मार। ठाकुर साहब, के कहा तो दादा, एकर बारे में कहीं नहीं जानों मोर बाप। हमें वो जेवरात चाहिए गरीब दास, नहीं ठाकुर। किसी भी कीमत पर। नहीं ठाकुर साहब। और तुझे देना होगा। ये गरीब आदमी ला काबर तुमन अइसन बोलथो ठाकुर साहब? नहीं। ठाकुर साहब। नहीं, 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 नहीं। तड़पात हो ठाकुर साहब, जैसे तुंहर मति, एक दिन होही तुंहर एक गति ठाकुर साहब। ठाकुर साहब। चपरासी। जी मालिक। लगता है ये बुढ़ऊ ऐसा नहीं बताएगा। हाँ। तुझे मालूम है ना, हमारे हवेली के पीछे इसका जमीन लगा हुआ है। जी मालिक। तू ऐसा कर, जमीन के कागजात तैयार कर और इन दोनों के जबरदस्ती अंगूठा ले ले, अंगूठा। ए, बोले, ओए, स्टाम्प दे रे, स्टाम्प। स्टाम्प। हाँ, हाँ। ये ले। या। मोर करा कोन से मोर कर जमीन हे, मोर भाई कार दस्तखत करवात हो गा। उही ला चुपचाप चोरा हों कहि देते। ये तोर पाँव पर के कहात हों भाई, मैं चोरी हारी कुछ नहीं जानों। ले लो अंगूठा। हो गया मालिक। काम हो गया चपरासी। जी मालिक। बहुत अच्छा किया। अब तू ऐसा कर, इसके घर में लगा दे ताला और इन दोनों को धक्के मार के इस गांव से बाहर निकाल दे। वाह हत्यारा, आज हमर असन गरीब ला तड़पात हो रे। एकर सजा लेकिन भोग। ठाकुर को ऊंची आवाज पसंद नहीं, और मैं जितना कहता हूँ उतना ही करो। चले जाओ चुपचाप यहाँ से। अरे निकल जाओ। देख लिए गांव वालों, ठाकुर से बगावत करने का अंजाम यही होता है, यही। चपरासी। जी मालिक। दोनों निकल गए ना? जी मालिक। मुनीम। जी मालिक। तुम दोनों एक काम करो। हाँ। हमारी बहन माला पढ़ने के लिए रायपुर गई हुई है। जी मालिक। उसकी पढ़ाई भी पूरी हो चुकी है। हाँ। तो तुम दोनों उसे लाने के लिए स्टेशन चले जाओ। वाह मालिक, हमन जाए बर तो जाबो, लेकिन आपके बहिनी ल पहचानबो कैसे? अरे, तुम हमारी बहन माला को नहीं पहचानते? नहीं मालिक। जब वो छोटी सी थी तब देखे थे उसे। हाँ। आज हमारी बहन माला बहुत बड़ी हो गई है। हमारी बहन माला लाखों में एक है, लाखों में एक। ए, हाँ। जानत हस ठाकुर साहब के बहिनी कैसन हे? कैसन हे रे? लाखों में। कैसन होही बताओं? हाँ। एकर बहिनी ना एकदम ठक ठक ले मुंडी होही रे। संभाल के बात किया कर। तुम दोनों जाओ। जी मालिक। हमारी बहन को सही सलामत लाना। जी मालिक। उसे परेशान बिल्कुल मत करना। नी करन, नी करन। ठीक है? जी मालिक। और जाते जाते तुम दोनों को एक बात और समझा के जा रहे हैं। जी मालिक। याद है तो आबाद है और भूल गए तो बर्बाद है। ए, मुनीम, चलो चलते स्टेशन। हाँ। अब माला को लाते हैं। अरे। काय सियान? तो नजर के सामने में देख रहे सियानी। हाँ सियान। आज मोला 15 साल हो गए, वो घर में काम करत, एक ठन गाड़ी धर के नहीं आंव सियानी। सही बात कहत हस सियान। आज को जनी का पाप करेंव नहीं करेंव, आज मोला चोरी के इल्जाम लगा दिस सियानी। सुनत हस सियान? हाँ सियानी। का होगे? आज हमर गरीब असन ला तड़पा के हमर जमीन जायदाद सब ला अपन नाम में कर दिस। हाँ सियानी। आज एक दिन उहू ला ऊपर वाला ऐसे सजा दिस ते घर के न घाट के होइस। सुनत हस? हाँ सियानी। कोई न हमरो ये गाँव होही सहारा। आज जाबोन पंच पटेल कर अपन दुख ला बताबो, त हमर दुख ला बिल्कुल समझही। सियानी। काहे? देख, एक ला अच्छा कहत हस सियानी। हाँ। लेकिन मोला ऐसे लगथे, गली में रेंग तो रेंगहूँ त का कही, देख तो गरीब दास चोरहा चोरी कर लिस, सब मुड़ी गड़िया के रेंगत हे कइसे? नहीं सियान। वतरी जान कोन जनी मोर चोला कैसे टाइप के रही सियानी, एला मोला चिंता बीमारी हो गे वो। सुनत हस सियान, अधिक बात सोचे के नहीं हे सियान। चल गांव के पटेल कर जाथन, ओकरे कर अपन दुख ल बताबोन सियान। अरे का पटेल, गांव के सियान ले एक शब्द पूछे में कोई हर्ज नहीं हे सियानी। हाँ सियान। चल सियानी, पटेल भैया कर जाथन। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।